निज्ञानरूपणिकायै नमः पुण्यापुण्यफलप्रदायै नमः सुदिश्रीमन्तसन्दूरीकृतबाधातुलिकायै नमः सकलात्मसन्तोषसद्विमूढोदिकायै नमः पूर्णार्थप्रदायै नमः पूर्णायै नमः भोगिन्यै नमः भुवनेश्वर्यै नमः अम्बिकायै नमः अनादिनिधरायै नमः हरिब्रह्मेन्द्रदेवतये नमः नारायण्यै नमः नादरूपायै नमः नामरूपविरजितायै नमः ह्रींकार्यै नमः ह्रीमती नमः विद्यायै नमः हेयोदयावर्जितायै नमः राजराजाच्युतायै नमः राज्ञै नमः रम्यायै नमः राजीवलोचनायै नमः रजन्यै नमः रमण्यै नमः रस्यायै नमः रणत्मेकलायै नमः रमायै नमः राकेन्द्रवदनायै नमः रतिरूपायै नमः रतिप्रियायै नमः रक्षाकर्ण्यै नमः राक्षकर्ण्यै नमः रमायै नमः रमणलम्बडायै नमः काम्यायै नमः कामकलारूपायै नमः कदम्बसुप्रियायै नमः कल्याण्यै नमः जगदीकान्तायै नमः करुणारससागरायै नमः कलाप्यै नमः कलालापायै नमः कान्तायै नमः कादम्बरीप्रियायै नमः वरदायै नमः वामनेनायै नमः वारणीनदित्कुलायै नमः विश्वादिकायै नमः वेदविद्यायै नमः विद्याचरणिवासिन्यै नमः विधात्र्यै नमः